जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, पूर्णिमा के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। और मैं आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ और मस्त हो। तो आज हरे दसवीं संगवारी हो, तो दसवीं को हमन ला खाना है नया पानी। तो मैं नहा धो डले हावो और अभी तो फिलहाल मैं माँ घर हावो संगवारी हो। काबर कि आप मन ला पता है ना, नवरात्रि में जंवारा बोए रहिस हे माँ यहाँ, तो मैं माँ यहाँ हावो, गे नहीं हो, अभी जाहूँ। अभी नहा धो डले हावो, पूरा काम यहाँ के हो गे। तो यहाँ निकलत हे अभी दुर्गा माता के, मतलब विसर्जन होए के लिए जात हे संगवारी हो। तो चलो चलथन, अभी मतलब मैं अपन घर साइड नहीं जात हूँ, तो आप मन ला यहीं के दर्शन भी करा देत हूँ। और चलो आनंद लेथन माता जी के विदाई के। और माता जी के विदाई जो होत हे ना, तेला चलो देखथन। धुमाल आ चुके हे संगवारी हो, तो मैं नहाए नहीं रहे हूँ, बाकी सब मोर बहिनी मन ह चले गए हे उपास, तो मैं जात हूँ। चलो आप मन भी मोर साथ में चलो। और पूरा बाल गीला है, काबर कि आज नया खाना है, तो बाल वाल धोए जाथे, है ना। साल में एक बार आथे नया पानी, तो अपन देवी देवता के प्रसाद ले के लिए पूरा नहा धो के मैं रेडी हो गए हावो और बाल वाल एकरे कारण धोए हावो। तो चलो संगवारी हो, चलथन अभी, मतलब माँ घर पास के जो दुर्गा माता रखाए रहिस ना, तेला भी देख लेथों, ओखर बाद में वो साइड जाहूँ। तो चलो चलथन देरी ना करते हुए। तो संगवारी हो, देखो पूरा बाजा आगे निकल गे, धुमाल हा, और का बोलथे, माता जी देखो मुड़ गे अपन जाए के लिए, और साथ में जाके सबो झन मन हा विदा करे बर, तो सब जावत हे। और मोला तो अपन घर साइड चलना है संगवारी हो, तो चलो चलथन घर साइड। और ए तरफ पूजा पाठ चालू हो गे हावे, है ना। एती करत हे ईशु पूजा, अउ ओकर पापा तो लेट से ही, अउ बाकी झन मन ह मतलब पूरा खाना पीना खा लिस हे नया पानी ला, मतलब लड़का मन यहीं बैठ के खाथे संगवारी हो। अउ ईशु ना माँ घर रहिस हे, त वो आए नहीं रहिस हे, वो लेट से आइस हे, तो अभी करत हे। अउ ओकर जो चाचू हे ना, तेहर देत हे, मतलब लड़का मन के जो प्रसाद रथे ना, ते लड़का मन ही बांटथे। अउ हमन लेडीज मन ह मतलब अलग साइड खाथन, अउ लड़का मन ह खाथे देवता कमरा में। सब कोई खा डले हे, अउ लेट से आए हे, संगवारी हो, प्रणाम कर ले हावो, हमर देवता इच कमरा में हावो मैं ह। अउ ये देखो, यही हरे हमर देवर ह, अभी दिस हे ईशु ला खाए पिए के। अउ हो गे ना पूजा पाठ? हाँ। खाना पीना हो गे, हमन आज नया खाए हावन संगवारी हो। अउ आप मन कोन दिन खाथो तेला बताहू कमेंट में। हमन तो दसवीं को खाथन, है ना दादी? हो गे पूरा। अउ चलो आप मन ला वो साइड दिखाथों, अभी हमर चाची मन ह मतलब खाना पीना खावत हावे, अउ मोर तो खाना पीना भी हो गे हावे। त ये देखो, एक झन चाची बैठे हे पास, खाना पीना खा डलेस ना वो। हाँ। अउ एती चलत हे, मोर चाची मन खात हे। हाँ। अउ हमर माँ मन खात हे, चाची मन खात हे, दीदी मन खावत हावे। अउ एती ते खा डलेस। हाँ। तो मोर खाना पीना हो गे और ए तरफ खात हे, मतलब चाची मन ह, बड़ी माँ मन, हमर यहाँ के सासू माँ अउ मतलब जेठानी मन, सब कोई खाना खाए ल बैठे हे। तो मैं भी जात हूँ, थोड़ा मैं खा ले हूँ, तो कुछ कुछ पुरसे ल लागथे ना, जो मन लास्ट में खाथे ते मन ला, तो मैं भी ए तरफ दे बर जात हूँ खीर ला। खीर खाएंगे अउ लेके बोलत हे, तो खीर बनथे संगवारी हो, हमर में नया खाथन तो खीर और चावल आटा के मतलब छोटे-छोटे वाला रोटी और जो सोंठ रोठ बनथे ना, रोठ बोलथे ओला, सोंठ कहात रहेंव, सॉरी, रोठ बनथे ना, ओला ना मतलब जेंट्स मन ही खाथे, हमन ला नइ देवे। तो हमन खीर और चीला रोटी, गेहूं आटा के और चावल आटा के छोटे-छोटे वाला रोटी, वही सब ला ही हमन ला देथे। तो ए पास खात हे, तो मैं खीर मंगिस हे, तेमन ला खीर देवत हवों। तो संगवारी हो, आप मन कोन दिन खाथो नया पानी, तेला कमेंट में बताहू, काबर कि बहुत मन ह नम्मी को खाथे, जंवरहा मन ह, जैसे माँ घर खाइस हे नम्मी को, अउ हमन ह दसमी में खाथन, अउ कई झन मन ह एमन तो संगवारी हो, एती चलत हे मोर चाची मन के, देखो खाना पीना, अउ ये आप मन ला कुछ बोलना चाहत हे। का बोलही पता नहीं। अध्यक्ष महादेव हा। ए दे, वो दे अध्यक्ष। उपाध्यक्ष महादेव हमर ढिमरा समाज के। हमर ले नवा चलो। पानी आज। खावा, हमन खावा। सब पूरा परिवार। खाथन, सब परिवार। ऐसे रहथन सब हमन। अच्छा लगथे। सब बहिनी मन ला जोहार। अउ ए दे मोर चाची जोहार करत हे। प्यार, सब बहिनी मन ला जोहार। हाँ। अउ नया पानी खाए हो का वो? हाँ, नया पानी खात हन। माता पिता देवी देवता सबके नवा पानी खाए है। घर के माता पिता देवी देवता सब मस्त रहा, ईश्वर नमस्ते में हम सदा। हाँ। हो गए, भुला गए। हो गए संगवारी हो। हमर चाची मन ला पता है, खाए के रूप में ना। एक चाची अउ बाचे हे, अउ वो थोड़ा पता नहीं सुस्त हो गए, खाना बनाते खाना बनाते लेकिन फिर भी दिखात हो आप मन ला। थोड़ा फेस नहीं। अउ पता है, भाग के वहाँ कुछ भी बोलो कथे। बेटी, सहुआ तो गिरा दे, ठान के ले ली, हमर मन के ले खा, खा। पहली माँ मन के ले जाथे, है ना भाई? पहली महतारी मन के ले जाही, ओकर बाद बहिनी माई मन के, है ना भाई? वो काली तो पूरा दुनिया में देखी। अब आज हमर ओती महतारी दाई ह, देखो कैसे खावत हवे। वो खवई के में कुछ नहीं बोलत हे मोर सासू माँ। बेला मन ला दे। अब बोरो कर लेवत हस का? ले डाले। ले जाओ। तोला कतना ले, देखो। ले बोल लो। ऐसे करो। हाँ। घर के माता पिता देवी देवता सभी के साथ। जय भगवान का आदि। वो माता पिता ला बार बार प्रणाम करत मोर चाची हा। जय भोलेनाथ। ए भाई, ए दिखा देना भाई, ये मोबाइल में ला। अपन आप ला देखी ना, तब फिर कॉमेडी करत हे, तो पता चले। ठीक है संगवारी हो, मोर देरानी मन ला भी आप मन ला मिलावत हवों। ले ले। मोर देरानी मन घलक आओ ना भाई थोड़ा। ए देखो, ए मोर देरानी मन ह घलक आवे। कुछ बोल ले। नहीं, मैं कुछ नहीं बोलना चाहती हूँ। वाह, ये कौन से कमेंट है? और एक तरफ और खाए ल बैठे तो दिखात हो आप मन ला। अब एती भाभी पोरसत हे ना, बेटी माई मन खावत हेबे, है ना, बेटी मन अलग खाथे, मतलब हमर यहाँ के प्रसाद ला, और लेडीज मन अलग खाथे। तो एमन अभी खावत हावे, एमन अलग से बैठा ले हावे। सीतू, तो संगवारी हो, माता पिता स्वस्थ रखे, मस्त रखे, है ना, नया पानी ओकरे लिए खाए जाथे। तो हमर मन के नया पानी तो हो गे, और आप मन कौन से दिन खाथो तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। और अभी चलही, अब खाना पीना तो हो गे, बर्तन भाड़ा के काम। तो फिर मिलबो थोड़ी देर बाद। तो यहाँ पे सबके खाना पीना होगे और सबके खाना पीना होए के बाद भगवान के, देवी देवता के प्रणाम किए जाथे, है ना। ओकर बाद फिर घर के बड़े रथे तेकर मन के पाँव परे ल जाथे, आशीर्वाद ले जाथे। साल भर में एक बार मतलब कि नया पानी खाबे तो सबके आशीर्वाद लेना बहुत जरूरी रथे, और बड़े मन के आशीर्वाद तो अउ बहुत जरूरी है। और ये मोर चाची है। एती बड़ी माँ, एती मोर चाची, ए चाची सास हमर इंचे खरे, ए तो वो चाची सास मोर। काकी सास, काकी सास बोलो, चाची सास बोलो, वही है। और ये भी मोर हम लोग थोड़ा नया पानी खाने आए। ले। ते बोलबे का? नहीं तो अध्यक्ष थोड़ा महापौर के थोड़ा अलग महापौर सब इहाँ, इहाँ भैया, सब इहाँ, सब फुर्सत के आ गया अपन अपन। देखना दे दे, तो यही कहे, कहीं। हमर बहिनी मन बोल, हमन घर परिवार ऐसे रखन, ऐसे खाथन, बढ़िया, अच्छा से। हाँ। ये हमार भूटान परिवार। एक साथ खाते हैं। अब खाली मोबाइल चालू करके देखबे तो फोटो आही। ठीक है संगवारी हो, बोल डलिस मोर चाची मन हा, कितना सुंदर सुंदर आप मन से गोठ बात करिस हावे। हम लोग काकी सास है और हमारे बहू है, बहुत से बेटियां हैं हमारे, बहुत से बहू हैं। मोर बहू ला बड़ा कन मया दुलार दूहू कही दो भाई। इधर उधर चले गए हैं। हम सास लोग बैठे हैं। हाँ, हम सास लोग अभी बैठे हैं। मोर बहू ला मया दुलार दूहू। एक झन बहू है, एक झन बहू मोबाइल धरे, दो बहू बैठे हैं अभी। पूरा मोर बहू मया दुलार देना का। दो बहुएं बैठी हैं अभी, बाकी हम सब सास लोग बैठे हैं। मेरे बहू का चैनल। क्या हो गया बहू चैनल? चैनल लाइक करना और बहुत मया दुलार देना। हाय। बाय। हाय। संगवारी हो, मोर चाची मन जावत हे ना चाची? जात हन, जात हन। अउ आना, अउ कब मिलहू? कुशल मंगल है। कब मिलहू, अउ कब मिलहू? सदा हमर बेटी रहे, सदा खुशी रहे, सदा हमर घर आबाद रहे। हाँ। रोज मिलबो। हाँ, रोज मिलेंगे और सदा आबाद रहे हमारा परिवार, भूटान परिवार। हाँ। और हमेशा हमारे बहू बेटी सदा सुखी रहे और खुश रहे। सब कुशल मंगल रहे, फले फूले सब। हाँ, एती बड़ी माँ। तो सब बनिया पारा के हरे, आप मन बनिया पारा के हरो ना? हाँ, तो हमर चाची मन पूरा बड़ी माँ मन बनिया पारा के हरे। बनिया पारा के। अउ जावत हे दे अब पूरा। Bye, bye. हमारे सदा आबाद रहे, कुशल मंगल रहे। होली बर मिलबो। होली बर मिलबो कथे। अतना लंबा मत बोल भाई। अतना लंबा हो जी, बहुत ज्यादा लंबा। दिवाली बर मिलबो का? हाँ। हमन जात हन, कहाँ जात हन? बाय। बताते हैं। यही बताई। तो रावण मारे ल जात हन, फिलहाल अभी माँ घर जात हन। आज काबर की दसवीं खाए बर आए रहेन, तो अभी जात हन माँ घर, अउ वहाँ से जाएंगे ना। तो का खात हस तेहा? बताबे? का खात तेला नहीं बताओ कहा थे। तो हमन जात हन रावण मारे ला। ये तो नहीं चाहे मोला छोड़ के आ जाही अउ खुद घूमही, है ना जी? अउ मैं जाहूँ, मतलब बहुत साल बाद जात हूँ ये बार। अउ आप मन ला भी दिखाहूँ कि धमतरी के रावण कैसे चलथे तेला। तो चलो चलथन। संगवारी हो, रावण मारे बर जाबो करके बोलत रहे, लेकिन वहाँ नहीं जा सकेन, काबर कि ना बहुत टाइम हो गए हमन ला, मतलब गेन गिस हे, लइका मन ला लेगे रहिस हे, तो बताथे कि जल्दी जल गे, 7:30 बजे, तो जल्दी जल गे करके बोलिस, त नहीं जा सकेन हमन। अउ मैं अभी घर में हावों, तो अभी न संगवारी हो जाबो कहा थे मामा घर पास, तो ओ पास चलेंगे। और दुर्गा माता मन के कुछ कुछ झांकी निकलत हे, ओला देखबो अउ आनंद उठाबो। काबर कि हमन ह रावण मारे जाबो बोलेन, तो वहाँ जाना पॉसिबल नहीं हो सकिस। अउ हमर घर पास जो बनात रहिस रावण, वहू ला जलाए नहीं रहिस हे, ओहा बहुत मतलब कि जल्दी वहाँ से निकल के ना हमन ह, तो पार्थ मन हाबे हमर यहाँ, यहाँ तो आ गए हूँ। तब अहुंचो के नहीं रावण मारे ल देख सके, नहीं अहुंचो के नहीं जा सके संगवारी हो। अभी मामा घर पास जाके ना हमन देखबो झांकी, कुछ कुछ झांकी निकलत हे आज भी, तो ओला देखबो। चलो वहीं जाके मिलहूँ आप मन से। ए तरफ ना संगवारी हो, लाइन से लाइन का बोलथे, मतलब धुमाल मन जो लगे हे माता रानी मन के, ते आवत रहिस हे। एक दुर्गा माता जाए तो दूसरा आए, ऐसी लाइन साइन लाइन आवत रहिस हावे। तो हमन देखत रहेन, अउ आप मन भी देखो संगवारी हो और आनंद ला उठाओ, है ना। रावण तो नहीं मार सकेन, तो माता जी के दर्शन ही कर लेथन। ब्लॉग ला यहीं पे एंड करथों। लाइक कर दूहू, कमेंट कर दूहू, शेयर कर दूहू, सब्सक्राइब करे बर मत भूलू संगवारी हो। अउ मिलबो मोर नया वाला व्लॉग मा। अउ ये तरफ देखो, बाय कर दो कान्हा। तो मिलबो संगवारी हो नया वाला व्लॉग मा।